राधे राधे। कई झन के चलथे, ते नहीं चलथे। एला चुटे रहिबे त कइसे बनही? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों रानी के बाल बच्चा नहीं हे। मनोरमा रानी के मन उदास हो गे, मालिक, एक झन आप ला मैं पुत्र नहीं दे सकत हों, अब आपके बाद ये अयोध्यापुरी के राजा कोन बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे नारी जीवन में पुत्र नहीं हे, वो माता मन ला अब्बड़ दुख भोगे लागथे गा। दुनिया ताना देथे, बंझली हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर घर लोग लइका ल जान नहीं दे, झन जाओ रे, नहीं हे ते का जाने, कइसे, ए काकर लइका हे? एला धरो नहीं हो, ढीले हो। माता के आत्मा दुखत हे, रानी हा दूसरा के लोग लइका ल देख के रोए गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, मोरो कोख ला फरिया देते, कम से कम एक झन तो पुत्र दे देते, कहिके रानी के आंख से आंसू टपकत हे। ओतकी जुवार राजा कछेरी ले वापस आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्रुवसंधि राजा देखिस रानी के आंख से आंसू बरसत हे, कहे लगे, रानी, का चीज के दुख हे तोला? राज हे, पाट हे, धन दौलत, कोई प्रकार के तोला कमी हे का? कथे, कहे लगे, महाराज, तोर दया से मोला कोई चीज के कमी नहीं हे, लेकिन नारी जीवन में एके ठन कमी का, पुत्र नहीं रहे नहीं तो नारी ताना देथे दुनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक दिन हो गे, मैं रानी बन के आए हों, आप ले एक पुत्र नहीं दे सकत हों कहिके रोए लग गे गा। अउ रोइस तब राजा धर्मात्मा हे, राजा कहे लग गे, मैं तोर कर रोहूं, ते मोर कर रोबे, त दुख के हरण नहीं होय, निवारण नहीं होय। तब जे दुख के निवारण करथे, तेकरे दरबार जाबो, चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ जाबो माँ? हे नी? कहे लग गे, अरे माता जी के दरबार पहुंचबो, दुनिया के जगत जननी हे, कम से कम हमू वाला ते एको झन दिही। तब माता जी के दरबार पहुंचे लग गे। रानी राजा दोनों चले लग गे, पूजा पाठ के सामग्री धरे हे। माता मनोरमा मर्यादा से मुंह ढांके, माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहे, देवा में बा कहे। मुंह ढांके हे अउ पूजा पाठ के सामान धरे हे, बड़े रानी मनोरमा। कइसे? अउ पूजा पाठ के सामान धर के झम्माक झम्माक निकलिस, वो तो राजरानी गा। हाँ, ये मर्यादा पहिरे के घलोक मर्यादा हे, ये कपड़ा के। कइसे? तब तो भारतीय नारी, हाँ, मर्यादा ल सब देश विदेश वर्णन करत हे। भारतीय संस्कृति ला, ये भारतीय संस्कृति मुंह ला ढांकना। हव, एक झन ला ते 30 रुपया के लुगरा ल दे दे, अइसे मर्यादा से पहिर दिही नहीं। हाँ, वो कपड़ा हल्का हे, लेकिन मर्यादा थोरे हल्का हे भाई। मर्यादा से अइसे पहिर दिही। हाँ, वो 30 रुपया के लुगरा हे, कहिके ते नहीं जानस, अतक सुंदर पहिर दिही। अब एक झन ला ते 5000 के लुगरा ल दे दे, वह हम रोपा लगाए जात हन के सनिया दिया। वो तरीका च नहीं हे, तब कइसे करे? त कपड़ा ऊंचा होय से कहीं नहीं होय भैया, हे नहीं, तोर मर्यादा सही रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन बड़े बड़े लुगरा लेथन, कतका के आवा, 4000 के बहिनी, अब अइसे देखबे त वह केसरा के वो पारा दिख जाय। वो नेट लुगरा ल पहिरबे ते हे, वो कीमती का पेन्ना जाली हे। आजकल उसने निकल गे, का लुगरा नान हुओ, नेट लुगरा। कइसे? तरिया म खेलथे तेर गिरनेट कथे। जाली ला, ओमे कोतरी फंसथे, नेट लुगरा म छोकरी फंसथे। ये दुख के कारण हे, मैं बता देत हूँ। भले अभी हांसी आत हे, कोनो बहिनी बेटी के इज्जत बिगड़थे नहीं, ततका जुवार रोवासी आथे। हाँ, ये बात ला गौर करे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हमी मन अपन घर के बेटी बहिनी ल उसने पहिराबो, कइसे? सीता माता असन अतका मर्यादा म रहिस, तेकर तो हरण हो गे। त आजकल दोकहा रावण के कमी नहीं हे, मैं बता देत। तो ध्यान लगा के, हे नी, मर्यादा ल बचा के भारतीय संस्कृति ला आगे बढ़ा के काम करना हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के माता मन यहू ल ब्लाउज पहिरे, ब्लाउज पोलखा वो, मुड़ी ला डोरा। यहाँ तिहाँ ले, इहाँ ले पोलखा पहिरे। हाँ, कोहनी तोपा जाय, तक धुल। अब के हे? जतका छोटे हो जाय, एक कनी टेलर बढ़ा दिही, तेला कथे, "आई, अइसे नहीं काटिस हे, अइसे।" वो तो कैंची धरे, कतका कबे ततका काट दिही। ओकर का जाही? ओला सिलाई से मतलब। मर्यादा काकर जाही, हमरे जाही का? त बहू बेटी मन ला संदेश हे, हाँ, जवान साथी मन ला संदेश हे कि घर के लक्ष्मी ल कइसे हमन ला पहिराना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखत हो नहीं वो दे, ओकर दुनिया म दुर्गा दाई वो, ओला देखथस, वहाँ तेल कहत में हो, कोनो मइनसे ले अंगरी नहीं बतात। दुनिया म ओकर पूजा होथे, काबर होथे? केवल मर्यादा के सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो देवी दुर्गा ल बइठारे 9 दिन बर नी, त ओला देख के पूजा करो, प्रसाद खाओ, घर जाओ वाला बात नहीं। हाँ, मैं 9 दिन ले उपास रथों यार। त कतका नहीं, रात रात के खाथों कहा। ओला दिन भर खाना, त ओला कइसे वो मर जाय कहाथे का? त आजकल उसने उपास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन उपास रथे, हमन कई जगह जाथन, अब शुरू हो गे आज नवरात्रि, तब पहिली जाबो त आरती पहिली चल देबो, अब जाथन त कई झन आरती करत रथे। हव, आरती कतक सुंदर हे दुर्गा माता के। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। त तू उपास हे, उपास रहोइया का आराम से करही कथस, कतका जवान टूरे ते उहाँ। रात रात के खाथों बहिनी कहे, वो दिन भर में माड़ी माड़ी ठेसात, कइसे करही? कइसे? वो उपास रहेल कहत का तोला? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत के माता हे, हे नी, उपास कोन ला रहे के? अउ कते मन उपास रथे, जे मन लिड़िंग लाड़ंग हे ते मन। अरे जेकर भाई शरीर बने हे, मोट डांट हे, उठे बइठे नी सकत हे, ते 9 दिन ले झन खाए को कनी ससक जाबे। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते टप नी तपत हे उपास। उपास के मतलब का? लांघन ल उपास कथे का? उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास। हाँ? हमन ल कई झन कथे, "तुमन उपास रह, खा के बइठत हन, तिहां ढीला हो जात हे। अउ उपास रहो, त कोन जनी का होही?" कइसे? कर्म के नाम उपास हे दादा। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के हाय वास हो गे, ओकरे नाम उपासना। कइसे? उपास कोन ला रहे के? जेकर शरीर ज्यादा बढ़ गे हे, हे नी? त 9 दिन ले झन खा, तोर लेवल में आ जाबे। त लिड़िंग लाड़ंग हे, ते मन मरत हे, त अपनी तपन। 9 दिन ले मैं त नवरात्रि रथों, हव, दसरहा के दिन बाटल चघाबे दुखई। तमाशा कर। उपास रहिस बहिनी, पट ले गिर गे हमर लइका। वो दुर्गा दाई किहिसे, उसने हो जा कहिके। दसवां दिन में बाटल चघाबे कहिके। अइसन नहीं। कइसे? सद्भावना रखो भाई। माता जी वो दुनिया के माता हे, अउ लइका मन लांघर रबो त ओकर आत्मा जुड़ही वा। मैं साधारण बात बतात हंव आप मन ला, सबके गोद में बालक हे अउ लइका बिना खाए सूत जथे त तुमन खाथो? कोन हे हाव कथे ते? लइका बिना खाए सूत जही त महतारी भोजन पही का कथे? हे नी? ले निया खा ले, कथे नी खान बहिनी, हमर लइका बिना खाए सूत गे हे यार। अउ दार भात ला दे, हम पलंग खाल्हे राखे रहिबो, हमर लइका उठी तहन खवाबो। जब तक महतारी वो लइका ल भोजन नी पवही, तब तक ओकर आत्मा शांत नी होय। कइसे? हाँ, ये ममतामयी माता हे, जे अपन लइका ल खवही, तब अपन खाथे। कइसे? अउ कई झन मन भैंस मया खोथे। लइका सूत गे त खाना, लान, दोकहा सूत गे, तेकर सन में मरत रबो हमन। हव, हौर हौर बोझही वा। उला भैंस मया के कथे। कइसे? भैंस उद्दे पर्रू जमने हे, अउ भैंस ल ढील दे, अच्छा चारा मिलही नहीं तो 3 दिन ले नहीं आय, पर्रू मरे सरे दिखे जाय। त कई झन माता मन उसने, हाँ, हमर गांव डहर कहत भई, इहाँ नहीं कहंव दाई हो, तुमन गुरु गुरुजन देखो, तुमन तो ममतामयी माता हो गा, तब तो कथा श्रवण करे ला आए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ दुर्गा के दरबार पहुंचे लग गे, सुंदर दुर्गा जी के आराधना करे लग गे। माँ, एक झन तो मोला पुत्र दे देते, अइसे कहिके पूजा करे लगे हे नहीं ता, सउत रहे सउत, हिजगा में वहू चल दिस पूजा करे बर। कई झन मन हा, है नी, मन में श्रद्धा नहीं रहा, दूसरा जाथे त अपनो चल देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जात हो महाराज? कथे, हाँ, माता जी के दरबार जात हंव। हाँ, आई मन का मांगही, का दई, हमू जाबो की। अउ यहू चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हाँ, के दरबार में कभी भी जात हो तो भावना सद्भावना रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। भाव से जाबे त तोला, सद्भावना से जाबे त उसने फल मिलही, अउ कुभाव से जाबे नहीं तभो भगवान उसने फल देथे। चाहे कहाँचो जाव, है नी, सद्भावना हो तो सद्गति मिलही, कुभावना रही तब दुर्गति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे भाव लेके जाबे उसने भगवान तोला फल ल देथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े रानी ते याचना लेके पहुंचे हे अउ छोटे रानी रहे ते मन में कुभाव लेके पहुंचे। हाँ, ये मांगही त एकर ले हम कम थोरे हन, हमू मांगबोन कहे। अब राजा रानी, हाँ, हाथ जोड़ के खड़े होए त बगल में वो लीलावती झलोक आ गे, है नी? नाम लीलावती हे, लेकिन मन ह कपटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लग गे, आंख से आंसू बरसत हे राजा अउ रानी के। एक झन तो पुत्र दे देते माँ, आराधना करे लग गे। जोड़े हे, अब एकर मन में कोई भावे नहीं हे, थोरे आंसू निकलही भाई। कइसे? हाँ, खड़े, हाथ जोड़े। हाँ। माता कृपा होगे, पुत्र, हे नी, याचना करत हे, तब कहे लग गे, हाँ, राजल महाराज, का याचना बर आए हो, का चीज मांगना चाहत हो? कथे, रानी, दू दी झन हो, तुंहर कोख में बाल बच्चा नहीं, एकर सेती बड़े रानी पुत्र मांगे बर आए। अइसे कही तब अपनो, हाँ, देखा सीखी, हाँ, हमू ल देबे दई कही, हे नी, हमू ल पुत्र देबे। अब एकर पुत्र आ जाही त इहू राजा बन जाही, तेकर ले मोर पुत्र आ जाए, मोर बेटा राजा बने। देख, पुत्र मांगे बर मांगत हे, लेकिन भाव ह कुभाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के दरबार में भाव कुभाव से लेके गे हे, तब ले इच्छा ल पूर्ण करही ना। हाँ, जे मंदिर में चल देथे, हाँ, त ओकर इच्छा पूर्ण होथे, तब ओकर दरबार में सब जाथे दाई ददा हो। तब दोनों रानी आशीर्वाद प्रदान करके, हाँ, वापस होथे गा, कहाँ? राजमहल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजमहल वापस होइस हे, त द्वारपाल मन सब खड़े हे, राजा घर के बात हे जी, हूँ कहत रे, रे कहत तलवार, टोपी लगे, खाकी पहन, अउ द्वारपाल मन कटमट कर दे भाला ला। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर बिना आज्ञा। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट कहिके भोथ दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुंहर घर, कहाँ जी मंगलू कहिके भस ले खुसर जाबे, पूछे लागथे राजा राठी घर। देखिन राजा ल त भाला ल टार दीन, प्रणाम करे लगे, जोहार महाराज। हाँ, प्रणाम रानी माँ कथे, खुश रहो। अब दोनों झन पहुंचे हे, अपन अपन महल चल दीन। बड़े राजा, बड़े रानी अउ राजा दोनों महल में निवास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, भाई माता का आशीर्वाद हे। गर्भवती होगे कोन? हाँ, कोन गर्भवती हे? हाँ, बड़े रानी मनोरमा। भगवान के दया देखो, दोनों रानी लीलावती घलो गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गर्भवती दोनों। समय बीते लग गे, हे नी? 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, अउ गर्भवती हो ते माता मन अच्छा चीज के अनुसरण करो, भगवत कथा श्रवण कर, रामायण के पाठ कर, गीता का अध्ययन कर, तो लइका धर्मात्मा होथे। हाँ, त आजकल कहाँ पाबे? चल न या, गर्भवती ते माता मन ल कहि देबे, चल ना, कथा सुने ल, मैं नइ जांव बहिनी, मोला अंधरोसी आथे ते। हम कते कर बइठे रहिबो, नइ सकन। हाँ, भले वो टीवी ल देखही, आ, बच्चा, हाँ, ओला देख, तोरो टूरा उसने ढिसही अही ना। कइसे? त तो कई झन लइका मन ह, वो जनम धरथे, वो फाइटिंग मारथे गा। हे नी? हाँ, अई, अई, कइसे करथे या? कथे, तहू देखे दुख अई उसने। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर तइसे तइसे खइरपा। दई ददा मन के ठिकाना नइ हे त लइका बने बनही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो संस्कार ला बचपन से बनाना पड़थे। महतारी गर्भ में हे, उही कर ले संस्कार ह बनही, अउ बाढ़ गे तब सुधारहूं कबे त नइ बने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तो गर्भवती ते माता मन अच्छा चीज के अध्ययन करो। हाँ, भगवान के बाल रूप के दर्शन कर। कइसे? तो राम कृष्ण जइसे, हाँ, सुंदर होही। हाँ, दुर्गा के आराधना कर, सरस्वती मैया ल देख, तो बुद्धिवती होही, बलवती होही, कन्या होही ते, बेटा होही त राम कृष्ण जइसे होही। कइसे? हाँ, आजकल कहाँ पाबे? वो कमरा मन में सुतथे तिहाँ भगवान के फोटो नइ रहे। हमन फोटो लगाथन घर में, तेकरो कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो भगवान तो हर जगह निवास हे। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। राम कते कर नइ हे, भगवान कते कर नइ हे। कइसे? जतका माता हो, ते मन सब दुर्गा के स्वरूप हो, अउ जतका पिता हे, ते मन सब देवता के स्वरूप हे। त सब में भगवान हे, अउ तोर फोटो लगाए के का जरूरत हे? त फोटो लगाथन, तेकर कारण का हे? ओमे संस्कार ह बनथे। पति पत्नी शयन करत हो, तिहाँ राधा कृष्ण के फोटो राख। कइसे? तो राधा अउ कृष्ण जइसे प्रेम होही। सीताराम के फोटो राख, तो सीता अउ राम जइसे प्रेम होही। शंकर जी अउ पार्वती के फोटो राख, हे नी, अपन पति पत्नी कक्ष में, हाँ, खोली में वो सुकुरदुम हो जात हो। कमरा में एक काला खोली कथे या कहे, कई झन नइ जाने। हाँ, वह पुराना जमाना के गोठ हे, वह खोली हे। अब तो कमरा होगे 12 बाई 12 वाला। हाँ, बेडरूम में कथों, आप समझ आथे? हाँ, जिहाँ शयन करथो, तिहाँ भगवान जोड़ी वाला फोटो, पति पत्नी में, राधा कृष्ण, सीताराम, उमा शंकर, लक्ष्मी नारायण, अइसे फोटो राख। तो पति अउ पत्नी में अगाध प्रेम होथे। कइसे? कुंवारा छोकरा ह, त बजरंग बली फोटो रहा। कइसे? जय बजरंग बली कबे बॉडी बिल्डर बन जाबे। त वह दौड़त हे रोड भर, हाँ, गिली बिली होके, वो दौड़ई में सुखा जात हे। कइसे? कम से कम आचरण ल त बना के देख। हाँ, दुर्गा माता, शारदा मैया के जवान कन्या मन फोटो रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरस्वती ल देखबे, है नी, बुद्धिमती बनबे। हाँ, दुर्गा ल देखबे, बलवती बनबे। हाँ, जवान कन्या होते मने दोनों फोटो रखो। अउ नान नान हो, पहली, दूसरी, चौथी वाला मन ह गजानन के फोटो राख ले। त गा, है नी? पहली कहाँ के समिति वमिति जी, दुर्गा भला बइठे सियान मन। वहू हा गांव भर में एक ठन दुर्गा। अउ गणेश वणेश के कोई रोल नइ रहय। लइका मन पठेरा पठेरा मढ़ाय गणेश ल। वहू पालिश वाला नहीं, खसर्रा गणेश। कन्हो बखरी डहर के मुंदगा मेर मढ़ा दे। पानी गिरे, हाथ टूट जाय त ओला भीतरान। हमी मन खुदे उसने करे हन। एक जगह गे रहन कीर्तन में, वहाँ मुंदगा में राख फेंकथे नी, राख। ती मेर गजानन मढ़ाय रहय लइका मन। अउ पढ़ के आय, आरती करे, खीरा ल चाने अउ खाय, पानी गिर दिस त ओ एक धार के हाथ ह टूट गे गा। अउ ओला भीतरात रहय लइका मन, हमन कीर्तन में चल देन, कइसे करथो? कथे, "नहीं गा, गजानन बइठारे रहे।" कहाँ? वो मुनगा के तरी में। तै कइसे हो गे? एकर हाथ टूट गे। तै एला कइसे करहू? कथे, "काड़ी में कोचकबो ने।" अब कहाँ करहू? कथे, "अभी पानी गिरत हे ना, ओला गोड़ा तरी में राखना हे।" पहिली एहे बने कोठी, अउ कोठी बने तेकर गोड़ा, उ गोड़ा तरी। तभो ले भगवान ह प्रसन्न रिहिस नी। आज तो अइसे कृपा हो गे, त गांव गांव गणेश, पारा पारा, घरो घर गणेश हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बात हे भइया, भाव ह तोर बने रहय, हे नी? हाँ, वो लाइट डेकोरेशन अउ वहाँ सजाबे तेमे प्रसन्न नइ होय भगवान, तोर भाव बने रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा कृपा कियो गणराज, पाप नाश हो गया।